इकरा बतूल साहिबा तव्हां इहो ॿुधायो कि जेको नंढड़े ॿारनि जो किरदारु आहे करबला में उन खे हिकिड़ो आम माण्हू कीअं थो ॾिसे। ईअं जेके नंढड़ा ॿारनि जी जनाब सकीना सलाम अलैह जो किरदारु आहे, शहज़ादे अली असगर जो किरदारु आहे, उन्हनि खे हिकिड़ो आम माण्हू कीअं थो ॾिसे। यानी हर साहिब औलाद खे अहसासु हूंदो आहे कि असां नंढड़ो ॿारु आहे, उनजी केयर कजे, उनजो ख़्यालु कजे। त करबला जे जेके ॿार आहिनि न उन्हनि जी बि हिकिड़ी वॾी फज़ीलत आहे। करबला में जीअं वॾनि जो किरदारु आहे, जीअं ख़वातीन जो किरदारु आहे, जीअं जवाननि जो किरदारु आहे, अहिड़े ई तरीक़े सां मासूम ॿारनि जो बि हिकु अलॻि सां किरदारु आहे। जीअं त हाणे तव्हांजे इल्म में हूंदो, हर मुहर्रम जे पहिरें जुमे ते योम अली असगर मल्हायो वेंदो आहे। जी बिल्कुलु। यानी कि नंढे नंढे मासूम ॿारनि खे बि उनखां रोशनास कराइण जे लाइ त करबला में तव्हां जहिड़ा मासूम ॿार बि मौजूदु हुया। 6 महीननि जो अली असगर बि मौजूदु हुयो, 4 साल जी बीबी सकीना बि मौजूदु हुई, उनखां अलावा बीबी ज़ैनब जा पंहिंजा ॿार बि ओनो मुहम्मद बि मौजूदु हुया। करबला जे वाक़े खां पहिरियां तिफ़लाने मुस्लिम जो अगरि किरदारु ॾिठो वञे त जॾहिं उन्हनि खे शहीद पियो कयो वञे त उन टाइम उन्हनि पंहिंजे कातिल खां उन ज़ालिम खां मोहलत घुरी, असांखे एतिरी मोहलत ॾियो जो सिर्फ़ु असां बरक़त नमाज़ पढ़ी वठूं। यानी कि करबला जे ॿारनि जो घराने जा जेके नंढड़ा ॿार आहिनि उहे बि आख़िरी ख़्वाहिश जे तौर ते सिर्फ़ु नमाज़ था घुरनि। इन खां वॾी मतिलबु हक़ीक़त छा हूंदी कि हिकिड़ो नंढड़ो ॿारड़ो तव्हीं छा थो सोचे सघो। असांजो ॿारु कंहिं शइ लाइ ज़िद करे थो, असीं परेशान थींदा आहियूं त असांजो नंढड़ो ॿारु रोए न। उते जेके शहादतूं आहिनि, जेके माने ज़िलहिज खां शहादतूं शुरू थी वियूं आहिनि, हज़रत मुस्लिम बिन अकील जे नंढड़े फ़र्ज़नि जो ज़िक्र जेको इकरा बतूल साहिबा करे रही आहिनि, त नंढड़े ॿारनि आख़िरी ख़्वाहिश जे तौर ते चयो कि असांखे बरक़त नमाज़ पढ़णु ॾिनी वञे। सुभान अल्लाह। ऐं उनखां अलावा अगरि नंढड़नि ॿारनि जे लाइ बि अगरि रोल मॉडल जे तौर ते अॼुकल्ह काफ़ी शयूं अची वियूं आहिनि, सोशल मीडिया मुतारिफ़ कराए छॾियूं, जिन जी तरफ़ नंढड़ियूं ॿारड़ियूं मुतवजह थियूं थियनि पियूं, उन्हनि खे पंहिंजो रोल मॉडल थियूं मञनि पियूं। जॾहिं त अगरि असां ॾिसूं अॼु खां 1400 साल पहिरियां करबला में 4 साल जी सकीना नंढड़े ॿारनि जे लाइ त छा असांजे लाइ बि हिकु बहितरीनु रोल मॉडल आहे। जी बिल्कुलु। जनाब सकीना सलाम अलैह नंढड़ी 4 साल जी ॿारड़ी आहे जेका पंहिंजो परदो रखे थी, जेको जंहिंखे इहा ख़बर आहे त नमाज़ छा आहे, रोज़ो छा आहे। ऐं असांजे लाइ हू तमामु हिकिड़ी आलिमा फाज़िला पर्सनैलिटी आहे। ऐं नंढड़े ॿारनि खे बीबी जनाब सकीना आहे शहज़ादे अली असगर सां तमामु अक़ीदत हूंदी आहे। अगरि ॿारनि जे साम्हूं ज़िक्र कयो वञे त उन्हनि जा फेवरेट शायदि इहे ई किरदार आहिनि। उहो वालदेन ते डिपेंड थो करे, छो जो अॼुकल्ह वालदेन जेके ॿारनि खे कार्टून वग़ैरह जी तरफ़ वठी वञनि ऐं उन्हनि खे ई ॿार पंहिंजो पोइ रोल मॉडल मञनि था। जॾहिं त अगरि नंढड़े ॿारनि खे शुरू खां ई वाक़िए करबला, शख़्सियत अली असगर, शख़्सियत बीबी सकीना, तिफ़लाने मुस्लिम, ओनो मुहम्मद, उन खां अलावा बि काफ़ी नंढा ॿार आहिनि जेके करबला जी हिस्ट्री में मिली वेंदा असांखे। अगरि उन्हनि जी सीरत खां रोशनास करायो वञे, अगरि उन्हनि जी सीरत एज़ अ स्टोरी ॿारनि खे ॿुधाई वञे त ॿार ज़ाहिर पंहिंजो रोल मॉडल उन्हनि खे ई मञींदा। हाणे जेका मसरूफ़ ज़िंदगी आहे उन में तव्हीं अल्लामा साहब करबला खे आम कीअं कंदा। तव्हीं हिकिड़ो आलिम आहियो, तव्हां इल्म खे आम था करियो, तव्हीं आम माण्हू ताईं करबला खे कीअं वठी वेंदा। करबला हिकिड़ो मौजज़ो आहे। करबला खे आम करण जी काई ज़रूरत कोन्हे। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी हदीस आहे, फरमाइनि था त इन लिक़त्ल हुसैन हरारतुन फ़ी क़ुलूबिल मोमिनीन लम यबरिदु अबदा। ही जेका सवाल त थोरो अजीब आहे। सवाल कोई बि इंसान जेकॾहिं चवे थो हुन करबला खे ज़िंदा थो करे या हुन करबला खे ज़िंदा रखियो आहे, उहो पंहिंजे खाम ख़्याली में आहे। इहो ख़ुदा आहे जी। जेको ज़ाते पाक खे ज़िंदा रखे। मां वॾो पढ़ी वियो, मां मजलिस पढ़ी, मां वाज़ कयो, मां नसीहत कई, त इन जे करे करबला फैलिजी वई त इहा मुंहिंजी जहालत आहे। न ईअं नथो थी सघे। करबला हिकिड़ो ज़िंदा जावेद हक़ीक़त आहे। जी जी। जेका ख़ुदा जी तरफ़ां रोशन आहे। ख़ुदा जी तरफ़ां ॾींहुं पहिरियों खां वठी हेसि ताईं 1400 साल थी विया आहिनि। इहा रोज़ सुबुह वांगुरु, सुबुह जे सिज वांगुरु रोशन हक़ीक़त आहे। मूंखे करबला खे ज़िंदा करणु मुंहिंजे लाइ मुंहिंजी ज़िमेदारी कोन्हे, मूंखे करबला में ज़िंदा रहणु मुंहिंजी ज़िमेदारी आहे। हा, तव्हांखे फैज़ जेको आहे उनखे विरहाइण जी ज़िमेदारी आहे। मां पाण खे जेकॾहिं करबला सां ज़िंदा रखां, मां पाण खे राह करबला ते रखां, मां पाण खे अहदाफ़ करबला ते रखां, करबला जे बारे में मुंहिंजे अंदरि कुझु शयूं जेकॾहिं दाख़िल हूंदियूं, करबला ज़िंदा आहे। करबला खे दुनिया जूं ताक़तूं, वॾी वॾी जाबिर ज़ालिम हुकुमरान, उहे पंहिंजा जेके बि नाकाम कोशिशूं कंदा रहिया, उहे ख़तमु थी विया। उनजो नालो निशान कोन्हे को, उनजो को सुठो तज़किरो बि कोन्हे को, लेकिन करबला माशाअल्लाह मौजूदु आहे। इन में साबित थियो त करबला खे न कंहिं ज़िंदा रखियो आहे कंहिं इंसानी सूरत में, न कोई उनखे ख़तमु करे सघे थो। हीअ ख़ुदा जो मौजज़ो आहे। जीअं ख़ुदा फरमाए थो त क़ुरान मां साबित आहे कि अल्लाह साईं जिन खे चाहे ज़िंदा रखे। जीअं अल्लाह क़ुरान करीम में चए थो इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र, त असां क़ुरान खे नाज़िल करण वारा आहियूं।
ऐं असां ई क़ुर जी हिफ़ाज़त करण वारा आहियूं। बिल्कुलु करबला क़ुर जी हिकिड़ी सूरत आहे, करबला क़ुर जी हिकिड़ी तस्वीर आहे, ठीकु आहे। इहा बि वाक़ई ज़िमेदारी अलाह साईं जी आहे। अच्छा, इन लाइ इमाम हुसैन खे नातिके करबला चवंदा आहिनि, जी, या जी। नातिके क़ुर नातिक़ क़ुर आहिनि, नातिक़ क़ुर आहिनि ऐं करबला में हिकिड़ो क़ुर खुलियो आहे। करबला हिकिड़ी क़ुर जी तस्वुर आहे जंहिंमें नंढड़ो सिपारो बि मौजूदु आहे, नंढड़ी सूरत मौजूदु आहे ऐं वॾियूं सूरतूं बि मौजूदु आहिनि। इहे चूंडे चूंडे मुला हुसैन अलैहिस्सलाम उहे वाक़ई जिन खे औराक़ क़ुर सां अची सघूं था, जिन खे असां क़ुर जो को तसवुर तस्वीर खे ॾिसणु चाहे इंसान त करबला खे ॾिसे, उनखे वाक़ई क़ुर तस्वीर झलकूं अगरि को ॾिसणु चाहे त इहा ॻाल्हि